हारो की आदत नहीं। पवन सिंह के एक नवा फिल्म आवत हे, जेकर नाम है सूर्यवंशम। ये मूवीज का स्टोरी की बात करूँ तो शुरुआत होती है आप मन के ये मूवीज कॉमेडी के तरह लगही। फिर कुछ देर बाद आप मन के रियलाइज होही कि ये प्यार के मामला है। फिर कुछ देर बाद लगही कि राजनीति पर बनी मूवीज हवे। फिर परिवार जैसा लागही। फिर कुछ बात समझ आही कि ये ट्रेलर के काटे की स्ट्रेटजी आप मन के समझ आही। फिर कुल मिला के ये मूवीज के ट्रेलर गांव के इर्द गिर्द घूमते हुए दिखेगा, कभी ट्रैक्टर, कभी खलियान, कभी पंचायत। और ये मूवीज में आप मन के ऑफिशियल ट्रेलर रिलीज कर दिया गया है यूट्यूब में। अब ये मूवीज में आप मन के अब्बड़ सुंदर सुंदर गीत सुने ला मिलही। अब ये मूवीज में आप मन के बहुत जल्द सिनेमा घर में देखे ला मिल जाही। सेकेंड अपडेट निकल कर आता है अमलेश नागेश की। कल यानी 5 जुलाई को हंडा भैरा के काका मूवीज रिलीज होकत है। आप मन जम्मो छत्तीसगढ़िया मन ये फिल्म देखे खातिर जाओ और कमेंट बॉक्स बताओ कि फिल्म कैसे लागिस। थर्ड अपडेट है पवन सिंह की एक धमाकेदार गीत, जेकर नाम है चूल्हा अगले जरी। ये गीत बहुत ही सुंदर है और 2 दिन में यह 3 मिलियन व्यू के आसपास पहुंच गया है गीत। आप मन के गीत यूट्यूब चैनल मीरा म्यूजिक में सुने ल मिलही। और ऐसे ही इंटरेस्टिंग वीडियो खातिर आप मन ल मोर यूट्यूब चैनल से लाइक सब्सक्राइब करो। मिलबो नवा दिन एक नवा वीडियो के साथ।